ദശകം 99 വേദമന്ത്രമൂലകമായ വിഷ്ണുസ്തുതി. വിഷ്ണോർവീര്യാണി കോ വാ കഥയതു ധരണേ കശ്ചരേണോന്മിമീതേ യസ്യൈവാങ്കൃത്രയേണ ത്രിജഗദഭിമിദം മോദദേ പൂർണ്ണസമ്പദ് യോऽസൗ വിശ്വാനി ദത്തേ പ്രിയമിക പരമം ധാമ തസ്യാഭിയായാം त्वद्भक्ता यत्र माद्यन्त्यमृतरसमन्दरस्य यत्र प्रवाहः आद्यायाशेषकर्त्रे प्रतिनिमिषन वीणाय भर्त्रे विभूदेः भक्तात्मा विष्णवे यः प्रतिशदि हविरादीनि यज्ञार्चनादौ कृष्णाद्यं जन्मयो वा महदिह महदो वर्णयेतत् स्वहोमेव प्रीतः पूर्णो यशोभि त्वरिदमभिसरेत् प्राप्य मन्दे पदं ते हे स्तोतारः कवीन्द्रा तमिह खलु यदा चेदयध्वेतदैव व्यक्तं वेदस्य सारं प्रणुवद जननोपातलीलाकथाभिः जानन्दश्चास्य नामान्यखिल सुखकराणीति सङ्कीर्तयध्वम् हे विष्णो कीर्तनाद्यै तव खलु महदत्तत्त्वबोधं भजेयम् विष्णो कर्माणि सम्पश्यद मनसि सदा यै स धर्मान् बध्नात् यानीन्द्रस्यैव भृत्य प्रियसग इव च व्याधनोक्षेमकारी वीक्षन्ते योगसिद्धा परपदमनिशं यस्य सम्यक् प्रकाशम् विप्रेन्द्रा जागरूका कृत बहुनुतयो यच्च निर्भासयन्ते नो जादो यायमानोऽपिच्छत् समधिगतस्त्वन्महिम्नोऽवसानम् देवश्रेयांसि विद्वान् प्रतिमुहुरपि ते नाम संशामि विष्णो त्वां संस्मैमि नानाविधनुदिवचनै लोकत्रयस्याम् ऊर्ध्वं विभ्राजमाने विरचितवसतिं तत्र वैकुण्ठलोके आपसृष्ट्यादिजन्या प्रथममयि विभो गर्भदेशे ददुस्त्वां यत्र त्वय्येव जीवा जलशयनकरे सङ्गदा ऐक्यमापन् तस्याजस्य प्रभोते विनिहितमभवत् पद्ममेकं हि नाभौ दिक्पत्रं यत्किलाकु कनकधरणिभृत्कर्णिगं लोकरूपम् हे लोका विष्णुरेतद्भुवनमजनयत्तन्न जानीद यूयम् युष्माकं ह्यन्तरस्तं किमपि तदपरं विद्यते विष्णुरूपम् नीहारप्रख्यमाया परिवृतमनसो मोहिता नामरूपैः प्राणप्रीत्येकतृप्ता चरदमकपरा कन्दने च मुकुन्दे मूर्ध्नामक्ष्णां पदानां वहसि खलु सहस्राणि सम्भूर्य विश्वम् तत्प्रोत्क्रम्यापि तिष्ठन् परिमितविवशेर्भासि चित्तान्तरेऽपि भूतं भव्यश्च सर्वं परपुरुष भवान् किञ्च देहेन्द्रियादि स्वाविष्टोपुद्गतत्वात् अमृतसुखरसं चानुभुङ्क्षे त्वमेव यत्तु त्रैलोक्यरूपं दददपि तचरो निर्गतो ननन्दशुद्ध ज्ञानात्मा वर्तसे त्वं तव खलु महिमा सोऽपि तावान् किमन्यत् स्मोकस्ते भाग एव किल भुवनदया दृश्यते त्रंशकल्पम् भूयष्टं सान्द्रमे मोदात्मकमुपरि ततो भाति तस्मै नमस्ते अव्यक्तं ते स्वरूपं दुदति गदमदमं तत्तु शुद्धैकसत्त्वं व्यक्तं चाप्येतदेवा स्फुटममृतसाम्भोधिकल्लोलतुल्यं सर्वोत्कृष्टामभीष्टं तदिकगुणरसेनैव चित्तं हरन्तीं मूर्तिं ते संश्रयेऽहं पवनपुरपदे पाहि मां सर्वरोगात् सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरु भगवन् नमस्ते।